द्वारकापुरी में सिद्धियों धाम रे, बताओ म्हारे, ए म्हारे राज कंवर री रे लीला, हे दादे बाबू तेरी शोभा, अरे भाई रे भैया ना, हे द्वारकापुरी में धणियो गावे, बताओ। तो आज रो जागरण एक श्याम दादे भगत सिंह और नखत बना रे नाम। आज रा मुख्य कलाकार भीखाराम जी जागड़ा, उदक निवासी हाल बीकानेर गंगाशहर। और सहयोग में बहुत ही अच्छा सुरीला कलाकार भगवान जी पंचारिया, सीताराम जी पंचारिया रा लड़का, बींज बजावे। सीताराम जी रा बहुत ही प्यारा भाई सोनलाल जी पंचारिया, पैड बजावे भाई राजेश जी जागड़ा, ढोलक बजावे रुपेश जी डांगी, बादला निवासी। पूरे राजस्थान में बहुत ही बढ़िया बढ़िया कलाकार है। म्हारो नाम छोटो सो के भाई बलदेव राशीसर। और साउंड की बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी। सिद्ध गुरु कृपा डीजे साउंड। बोलो भगवत सीता दे की। बोलो नखत सिद्ध बाना।